संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके हमर एक नवा वीडियो में अउ हमर यूट्यूब चैनल दिनेश ध्रुव में। तो संगवारी हो, मैं अभी पहुँचे हूँ मुंगेली जिला के पेंड्री गांव, जहाँ के बारे में आप सुने हो कि तालाब में नहाए से जेन कुछ भी तकलीफ हे वो दूर हो जाथे कहिके। तो वही तालाब में मैं अभी आए हूँ अउ यहाँ के नज़ारा आप देख सकते हो। ये हमर भाई बड़े भैया आरती दास, जेन मोर साथ में आए हे अउ नरियल ला नीछत हवय वहाँ चढ़ाए बर। तो आप यहाँ के नज़ारा देख पात हो, बहुत ही ज़्यादा भीड़ हवय, बहुत दूर दूर से यहाँ पहुँचे हवय। देखथन ककरो से बात करके अगर का हाल चाल हे। वैसे ये तालाब में लगातार तीन सोमवार नहाए ला पड़थे, जेकर से कुछ भी तकलीफ हे वो दूर हो जाथे, अइसे सुने में मिले हे। अउ रोड वगैरह में आए हैं तो देखे कि मुंगेली तक के पूरा रोड हे, तेन बहुत ज़्यादा भीड़ हे। तो यही वो तरिया हरे, अउ देखो कितना ज़्यादा भीड़ हे, चारों मुड़ा एकर पूरा आदमी आदमी हवय, पैर रखे के जगह नहीं हे, अइसे स्थिति हे। पूरा नीचे जेन हे पूरा चिखला चिखला हे, जैसे कि आप देख पात हो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख पात हो, बड़े दूरिहा दूरिहा ले यहाँ पहुँचे हुए, करीबन लाखों के संख्या में पूरे तालाब के पूरे सब्बो डहार आदमी मन नहावत हे, लोगन मन। जैसे कि आप देखत हो, तालाब में नरियर ला घलो फेंके हे, तो मन देख सकत हो, फुलाए हे पूरा तालाब में, आप मन ला दिखत होही। आप मन ला बार बार वीडियो के माध्यम से दिखाए के मैं प्रयास करत हूँ। अउ देख लो, कैसे सब एमा के पानी ला घलो डब्बा वगैरह में भर भर के लेगत हे। अउ ये दिन हाँ नहाए बर तो इतना भीड़ हवय कि भयंकर ज़्यादा, जैसे कि आप देख पात हो वीडियो में, बहुत ही ज़्यादा भीड़ हवय। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, तालाब के नीचे में हवय रोड, अउ रोड के बगल में हे खेत, अउ खेत में हे करपा। तो करपा वाले खेत में घलो आदमी मन उतरे हवय अउ कपड़ा वगैरह चेंज करत हवय, जैसे कि आप देख पात हो। संगवारी हो, फाइनली हमन तालाब के पार ले आ गे हन। अउ इतना ज़्यादा भीड़ हे कि चारों मुड़ा पूरा भीड़ हे भीड़। अउ इतना जद्दोजहद करत हे सब कि पूछ मत। अउ नीचे में बहुत ज़्यादा चिखला हे, कीचड़ हे, ओकर वजह से सब लोग बहुत ज़्यादा परेशानी होथे। पैर रखे के भी जगह नहीं हे, जैसे कि आप देखो हमर वीडियो में कि नहाए बर सब बहुत जद्दोजहद करत हे। कौन गाँव हे भैया? तोरला नवापारा लाम भाई में है। कहाँ ले? तोरला नवापारा। तोरला नवापारा। कौन सा जिला में पड़थे? ये किशनगढ़। किशनगढ़। तो देख सकते हो संगवारी हो, हमर भैया तोरला नवापारा ले आए हे। हेलो। हमर चार पाँच झन आए हे। चार पाँच झन आए हे। तो नहा रहे भैया? नहा रहे भाई, बढ़िया लगता है। हाँ, चलो ठीक हे। के घाव के त नहावत? ये आज पहली बार हे। पहली बार हे, वो आहू दू बार? आहू, आहू दू बार। हाँ। तो संगवारी हो भैया, फर्स्ट। हाँ, हाँ, देख सकते हो, जल भी धरे हे। तो आप जैसे कि देख पाते हो, बहुत ही दूर दूर ले यहाँ पहुँचत हवय, यहाँ के तालाब में जेन नहाए बर। अउ भैया बतात हे कि पहली बार आए हे, दोबारा वो आही यहाँ नहाए बर। तभी भी बहुत झने नहा के जात हे, अउ ये तरफ जैसे कि देख पाते हो, एती बर आत हे, तो निरंतर लगे हुए भीड़ हे, जेन बहुत ही ज़्यादा। संगवारी हो, हमन फाइनली पेंड्री तालाब ले आ गे हन, अउ बहुत ज़्यादा ही भीड़ हवय, अउ बहुत यहाँ से जहाँ गाड़ी यहाँ रखे रहेन, कामतेली गांव हरे, अउ यहाँ से लगभग 7-8 किलोमीटर जहाँ तक पड़ जाथे, काबर कि रेंगत रेंगत हालत खराब होगे, बहुत दूर में हे। तो फाइनली हमन तो आ गेन। अब जैसे कि आप मन ला मैं बता दूँ, जैसे मुंगेली से लगभग 15 किलोमीटर के दूरिहा में हे पेंड्री तालाब जेन हे। यहाँ पहले कामतेली अउ दो तीन ठो गांव पड़थे, तो एक कामतेली गांव से बहुत ज़्यादा आगे तक भीड़ हवय, तो गाड़ी ओती आगे नहीं जाए, तो ये आसपास के गांव मन में गाड़ी रख के आप ला आगे जाए ले लगही।